पकड़ां में? पूरे तरीके नै पकड़ना में। जय देव सारे भ्राएं गी। जेह्ड़ा संघर्ष युवा राजपूत सभा ने कल स्टार्ट कीता हा, मिगी लग्गा दा असें कोई फायदा निं होआ दा उस चीज दा, क्योंकि साढ़ा डोगरा समाज अजें बी तौल अगर कटोआ दा होग ते साढ़ी बड़ी बेइज्जती ऐ। साढ़ा केह् फायदा अंदर जेलें अंदर बैठने दा बी, कि साढ़ा डोगरा समाज अजें बी निं जागेआ। अस अपने समाज अग्गें इ'यै अपील करने आं कि तौल निं कट्टन देओ। अस पुज्जियै बापस नेईं पुज्जियै, लेकिन तौल निं कटोना चाहिदा। एह् बाहर आए ते पुत्तरे तौल शौल निं अस लगे छड्डन, लेकिन इन्ना चिर सारे डोगरे भ्राऽ इन्नी हिम्मत रक्खो कि एह् जेह्ड़ा तौल कटोआ दा, तौल निं कटोना चाहिदा। सारे भ्राएं, सारें इ'यै अपील ऐ कि तौल पर जा, तौल निं कटोना चाहिदा ऐ। जय देव सारें गी। दिक्खो, लड़ाई आन बान शान दी ऐ। हर इक भ्राऽ तौल उप्पर पुज्जो, तौल उप्पर नेईं पुज्जन होआ दा, जित्थै बी हैन, उत्थै अपना अपना रोड बंद करो। जोल्लै तौल खु'लदा, ओल्लै रोड खोलो। इ'नें साफ सनाई ओड़ो, जोल्लै तौल खु'लदा, ओल्लै रोड खोलो। साढ़ी फिकर करने दी जरूरत ऐ, जित्थै बी असें तिहाड़ जेल भेजी ओड़न, साढ़ी कोई परवाह निं ऐ। लेकिन जेह्ड़ी एह् जंग इ'नें शुरू कीती ऐ, इसी रुकन निं देना। जोल्लै धोड़ी तौल असें जड़ा पुट्टियै लखनपुर दे पार निं सुट्टगे, उ'नें लड़ाई रुकनी निं चाहिदी। इ'यै मेरी दरख्वास्त ऐ सारी, हर इक उस डोगरे कोला जेह्ड़ा साढ़ी आवाज सुना दा। बड़े दो दो देवड़े, ठीक है। जयदेव, मेरे सारे जम्मू दे शेर डोगरें गी। दिक्खो, अस 10-12 बंदे जम्मू दे डोगरे निं आं, जम्मू दे सारे डोगरे न। बड़े सारे डोगरे अपने अपने ग्रां दे बिच प्रोटेस्ट करा दे न। में तुसें इक्कै गल्ल आखना चाह्न्नां, गली बिच लभदी ऐ, गली बंद करी ओड़ो, रोड लभदे, रोड बंद करी ओड़ो, टोल बंद करी ओड़ो। अगर कठुआ आह्ले लोकें में थोह्ड़ा नेहा बी डोगरे होने दा जुनून ऐ, ते अपने जाइयै ते कठुए आह्ला टोल बंद करो। मेरी दरख्वास्त ऐ तुं'दे लोकें कन्नै। अस खत्म होई जागे, कोई चक्कर नहीं है। अस खत्म होई जागे, कोई चक्कर नहीं ऐ। ना पानी पीना, ना अन्न खाना, लेकिन एह् सरकार दा जुल्म जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा एह् आर्डर करङन, ओह् हैनी मन्नना। इसी इक बारी एलजी गी एह् गल्ल सनाई ओड़ो कि जम्मू दे डोगरे कन्नै गल्ल करियै कोई आर्डर पास होने न, मनमानी हून हैनी चलन देनी ऐ। वास्ता ही तुसें रब्ब दा, जम्मू दे डोगरे ओ, कट्ठे होई जाओ। अस डोगरें दी लड़ाई लड़ा दे आं, अस तुं'दी लड़ाई लड़ा दे आं। असें अपने कक्ख निं मंगेआ अज्ज धोड़ी, लेकिन इक गल्ल जरूर आखना चाह्न्ने प्रशासन गी कि बाज आई जाओ। तुस असेंगी अंदर डक्कियै पुलसा दी डांगे दी जोरा दे उप्पर टोल कट्टा दे ओ। एह्दे कोला बेशर्मी होर कक्ख निं होई सकदी। युवा राजपूत सभा दे सपाही जि'नेंगी 300-300 शुगर पुज्जी चुकी दी ऐ। साढ़े चेयरमैन साहब दी तुस हालत दिक्खो, इस हालत दे बिच बी चेयरमैन साहब इत्थै बैठे दे न। में, सरपंच साहब बैठे दे राजदेव सिंह होर, में सारे सरपंचें पैंचें गी इन्नी गल्ल आखना चाह्न्नां, में उस बंदे बी आखना चाह्न्नां जेह्ड़ा जम्मू डुग्गर पार्टी बनाई दी ऐ। अज्ज कुत्थै न जम्मू दे डोगरे? सारे लोको कट्ठे होई जाओ, कट्ठे होई जाओ। जेह्ड़े बी अपनी आवाज बुलंद करो, असें राइट ऐ अपनी बात गल्ल रक्खने दा। में सरपंच साहब कन्नै आखना कि तुस बी इक इलैक्शन लड़ी दी एमएलए दी, अपने लोकें गी साढ़े थ्रू अपना इक मैसेज देओ भलवाल दे लोकें गी। सारे लोकें अग्गें निवेदन ऐ, तुसें सारें गी पता भई एह् राजपूत कुम्हार सभा जेह्ड़ा बड़ा जेन्युइन मसला हा और सरकार दा सारें दा फौरी तौर पर इंटरफेयर करना चाहिदा हा और इंटरफेयर करने दे बजाए उल्टा इ'नेंगी मतलब कि डिटेन करियै ते इत्थै रक्खी ओड़े दा। और बड़े अफसोस दी गल्ल ऐ, मतलब कि अज्ज सारे डोगरे अज्ज जेह्ड़े बड़ी बड़ी गल्लां करदे हे, ओह् अपने घर बैठे दे न। और जे साढ़ी डोगरा सदर सभा, ओह् अपने घर बैठी दी ऐ। और सारें सड़कें पर आइयै जेह्ड़ा इं'दा साथ देना चाहिदा युवा राजपूत सभा दा। एह् सारे साढ़ी तौहीन ऐ साढ़े डोगरा समाज दी, साढ़े जिन्ने बी साढ़े प्रोमिनेंट लोक न, जिन्ने साढ़ी लीडरशिप ऐ जम्मू शैह्र दी, जेह्ड़े कल तक बड़ी प्रैस कांफ्रेंस करै, लेकिन अज्ज उं'दी कोई प्रैस कांफ्रेंस, कोई बी उं'दी गल्ल सामनै निं आवा दी ऐ। बड़ी भारी तौहीन ऐ एह्। एह् साढ़े इत्थूं दे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ने गल्ल करो। जयदेव, मेरे सांबा दे जिन्ने बी भ्राऽ न मेरे, सारे में हत्थ जोड़ियै निवेदन करना कि इ'नें सानूं इत्थै रातीं दा चुक्के दा ऐ, नेईं सानूं कोई पानी, नेईं कुछ सानूं लाइट, न्हेरे बिच बैठे दे न असीं। अज्ज सारे प्रशासन गी, सारे खु'ल्ली चेतावनी दिन्ने, सानूं तुसी खत्म बी करी देओ, पर टोल प्लाजा, असीं जेह्ड़ी मुहिम चलाई, टोल प्लाजा नहीं चलेगा तो नहीं चलेगा। सारा सांबा डिस्ट्रिक्ट, सारा सांबा डिस्ट्रिक्ट, अगर साडे विक्रम सिंह चिब, राजन सिंह हैप्पी, साडे गिल्ली भाई, जिन्ने बी हैन सारे बाहर आए दे जम्मू तो, ते सांबा डिस्ट्रिक्ट दा फर्ज बनदा सारे आइयै रोड पर आइयै टोल बंद करा देओ।